खाती बेटी बनबुल रामा सब जगह लुटाता इजतिया। काहे खाती बेटी बनबुल रामा सब जगह लुटाता इजतिया। हाथ रस दिले औरे काला काता सब जगह तो सुन बलात्कार होला। बेटी के इज्जत के खातिर नहीं खरा सरकार होला। कोर्ट के चक्कर में पड़ के फेर तारीख होता बहसिया। बेटी के होता दूर बेटी के होता दूर बेटी के होता केतना निर्भया औरी ममता के साथ गलत व्यवहार भइल। लोगवा न जाने काहे खातिर चुप बैठल तैयार भइल। कांग्रेस भाजपा कुर्सी के खातिर करेले खाली राजनीतिया।